जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। सड़क दुर्घटना म युवती के मौत, महतारी के इलाज जारी, नइ मिलिस एम्बुलेंस के सुविधा। पिकअप म युवती अउ मां ल इलाज कराए ले गे, भारी लापरवाही। शर्मसार घटना सक्ती जिला ले। आप मन ल बता दें कि सक्ती जिला के मालखरौदा ब्लॉक के मुक्ता रहुइया अनिता कुमारी सिदार, उमर 31 साल, अपन मां गुरबारी के संग ग्राम पंचायत कचंदा एक दशकर्म म शामिल होए आए रहिन हे। मंझनिया के भोजन के बाद ले कचंदा ले मुक्ता जावत बेरा कचंदा पुल अउ अमेराडी के बीच मुख्य सड़क मार्ग म पीछे ले आवत एक मोटरसाइकिल म साइकिल लेके जावत गाड़ी चलावत पीछे ले ठोकर मार दी। देखत ही देखत लोगन मन के भारी भीड़ जमा हो गई। मौका म लोगन मन एम्बुलेंस ला संपर्क करे के भारी प्रयास करिन, फेर पीड़ित ला एम्बुलेंस नइ मिल सकिस। फेर आनन फानन म पिकअप डग्गा म युवती अउ मां ला मालखरौदा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र इलाज कराए ले गे, जिहां युवती दम तोड़ दे। फिलहाल मां के इलाज देर रात तक जारी रहिस। फिलहाल अब सीसीटीवी कैमरा खंगाले जावत हे कि आखिर 23 अक्टूबर 2025 के 3:30 ले 4 बजे के आसपास कचंदा ले मिशन कोती एक मोटरसाइकिल म साइकिल लेके जावत कोन रहिस। हमर चैनल के जम्मो देखोइया मन ले अपील के यातायात नियम के पालन करव। अगर युवती हेलमेट लगाए रहती तब युवती के जान नइ जाते। सावधान रहव, सतर्क रहव। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की रिपोर्ट।